के काल के तो मिल गइल ना, मटेरियल मिल गइल बा बढ़िया मसाला बा। सोनू भैया आई कार्यक्रम सुपर हिट बा, ठीक बा, सुपर हिट बा, अपलोड हो गइल, बना वायरल हो गई। लिखाई शिल्पी राजमंच पर से टूटते हुए देखिए कैसे गिर रही हैं, लेकिन हमारा कुछ ना भइला। ये प्यारे रहल कि हमने के बाल बाल बच गए नहीं जा, बच गए नहीं सब कोई। हमने के रउआ से करेंगे, रउआ सब हमने से करेंगे। और आज मंच में बहुत सारा मंच, आज कई सौ मंच हो गई, लेकिन पहला ऐसा घटना घटल, लेकिन ठीक बा, एगो सीख मिलेला। आगे से भैया मंच लगाए कहीं के होशियारी से लगाए, हमने के हाँ जे भी मंच लगेले तो होशियारी से लगाए। लेकिन हम देवरिया के बेटी हैं, केतनो बिगड़ी लेकिन बनावे की कोशिश करेंगे। केतनो केहू के गाड़ी हम जिद अपन छोड़ब ना, हमारा जहाँ पहुँचे के बाद हमारा आवाज रउआ सबके बीच में रखे के बाद तो हम रखिए के जाए, चाहे रउआ सब बैठ के सुनी, चाहे सूत के सुनी, चाहे हम बैठ के सुनाए। आज हमने के बड़का बड़का मंच पे जाता नहीं जा, स्कूली में खड़ा होके सावधाना गाना गोले बनी जा। लोग स्कूली से गा के अष्टजाम होई तो अष्टजाम में चल जाइए, चौकी लागल रही, चौकी पे जाके गावा लगल जी। ये टीम कमालू भैया के, विशाल भैया के, विजय भैया के, वाह छोटू भैया, मनीष भैया, अरे हमने के ताली पर ले, हमने के कार्यक्रम कर ले बने जाए जा, ताली लागल है। कहाँ गावे के बाद सुनब के हेजा गावे के बाद चलो पूछू बा, खाली गावे के मिलत अनु हमरा के। यही हमारे उजाला सा है, जेगा लोग इंटरव्यू आजकल तो बड़ा बढ़िया बा कि हमहू गावत तो डायरेक्ट मंच पे लोग आ जाता। सर हमसे मिले थे पहली बार तो ये बोले कि ठीक है उस लड़की को बुलाइए, सुनते हैं गाना। सर दो जानी लड़की रहनी जा, दोनों जानी के गाना सुननी, हमार तनी अच्छा लागल, कहनी ठीक है भोरे बाजार में कार्यक्रम है, वहाँ पे आइए, गाना गाने का मौका देंगे। और वजह कहने कार्यक्रम में इतना ज़्यादा प्यार मिले, हमने जानता नहीं के ऊपर हमारा ज्ञान है, गावे के ढंग ना गया जो नहीं थे, तब वो लोग के हौसला, लोग के प्यार इतना ज़्यादा मिलल। हमरा के तो शुरुए से मिलल बा, ना बुझाला घरे गावत नहीं कि हम बाहर गावत नहीं कि विदेश में गावत नहीं। हमरा हर जगह उतने प्यार मिलेला, आज उहे प्यार है, आंटी जी के प्यार है, हमने के घर के कार्यक्रम है, एजा केहू पैसा पर आयल नहीं थे, एजा केहू पैसा पर नहीं आयल, पैसा अगर आयल है तो कबे के उड़ गल है। आपन लोग हो और आपन लोग जीवन भर, जिंदगी भर साथ निभावेला, गैर आई देखा के चल जाइए भैया। साउंड वाला भैया के बहुत कुल टूटल फूटल बा, लेकिन नुकसान होला, कहीं फायदो हो जाला, कहीं नुकसानो हो जाला, कहीं 3 लाख के साटा हो, कहीं 30,000 के ना हो, कहीं 3,000 के ना, कहीं फ्रीओ में गावे के पड़ी। ठीक बा, अपन घर के कार्यक्रम है, छोटा सा माई के भजन रही, ओकरा बाद से जेकरा आशीर्वाद से बाल बाल बचल बने जा, हमने के बड़ा निक लगा। हम कहने की जाइल अच्छा ना लगी, जले हमने के गावल ना जाए, बड़ा भाग से इतना बड़ मंच मिलल बार वो सबके बीच में, बड़ा इन्होंने धौले बानी, कई 100 किलोमीटर बाइक से हम लोग सही सब। और आज के बड़ा सुंदर दिन बा, माहौल बा, हमनी के घरे कार्यक्रम भइल दीदी के शादी में, तो हमारे घर के लोग केहू ना देखा। आज हमार मामा जी, हमार दीदी, हमार भैया, पूरा परिवार आइल बा, सब लोग बैठ के देखा था, हमार जीजा जी आइल बानी। और
आरती करेला बाबा आइल बानी। एक बार माई का आशीर्वाद हमेशा हमने के वीडियो कॉलिंग के द्वारा दिखावत रहनी चाहे हमने दर्शन करेला। और हमने के हमार गुरु विजय चौहान जी, भोलू भैया, उजाला सर, सुबोध भैया, अभिषेक भैया, हमार विनय भैया, सुबोध भैया, एमन सबके योगदान बा। विशाल भैया, तमाम है जितना लोग बैठल बा, बच्चा बूढ़ जवान सब लोग, सबके आशीर्वाद बा। तबे इतना जनसंख्या में हमरा के सुनल जाता, जानल जाता। तो प्यार कबो कम ना होखे। अगर कोनो गलती हो जाई तो घर के छोट बच्ची समझ के आप लोग क्षमा करो। और हमारा थाना से सर लोग आइल बानी तब से बा, हम ही गर्व से कहेंगे कि आप लोग देवरिया जिला में जाइए कार्यक्रम करने। एगो के कुछ बिगाड़ ना पाई, 1 इंच के हिल ना डूब पाई। ओने मैडम लोग बा, एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। और रउआ लोग से हमनी के सीखले बानी, हम रउए लोग से सीखले बानी। आए दिन कुछ ना कुछ सीखे के मिलेला। आजो सीख एगो मिल गइल का। एंटरटेनमेंट, अंकेश एंटरटेनमेंट, खोखा भैया के चैनल बा, तमाम भैया लोग के चैनल बा। काल के तो मिल गइल ना, मटेरियल मिल गइल बा, बढ़िया मसाला बा। सोनू भैया आई कार्यक्रम सुपर हिट बा, ठीक बा, सुपर हिट बा, अपलोड हो गइल, बना वायरल हो गइल। लिखाई शिल्पी राजमंच पर से टूटते हुए देखिए कैसे गिर रही हैं। लेकिन हमारा कुछ ना भइल, इ रउआ लोग के प्यार बा। एगो भक्त माई के दरबार में गइल बड़े, कहते कैसे कि आप कुंदन तो तू सारा हार धोला, या शुभ्र वस्त्र वृदा, कि या बिड़ा वंद मंडित करा, पद्मासना, कि ओम जयंती मंगला काली, भद्रकाली कपालिनी, हो दुर्गा क्षमा शिवधात्री, स्वाहा